ꯌꯥꯝ ꯁꯦꯡꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯩꯕꯨꯜ ꯂꯝꯖꯥꯎ ꯅꯦꯁꯅꯦꯜ ꯄꯥर्क ꯃꯥꯂꯦꯝꯗ ꯄꯣꯠꯁꯛ ꯑꯅꯤꯈꯛꯇ ꯃꯃꯤꯡ ꯆꯠꯂꯤ ꯃꯤꯡꯊꯣꯜꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯀꯩꯕꯨꯜ ꯂꯝꯖꯥꯎ ꯅꯦꯁꯅꯦꯜ ꯄꯥर्क ꯍꯥꯏꯅ ꯃꯤꯡꯊꯣꯜ ꯄꯤꯕꯤꯔꯝꯃꯤꯁꯦ ꯁꯤꯒꯤꯁꯤꯁꯨ ꯋꯥꯔꯤ ꯂꯩ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡꯅ ꯄꯤꯕꯤꯔꯝꯕ ꯃꯤꯡꯊꯣꯜ ꯑꯃꯈꯛꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯇꯁꯦꯡꯅ ꯍꯥꯏꯔꯕꯗ ꯀꯩꯕꯨꯜ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯍꯩ ꯑꯃ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯅ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯔꯤꯕ ꯋꯥꯍꯩꯁꯦ ꯁꯤꯒꯤ ꯖꯒꯥꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯡꯊꯣꯜ ꯅꯠꯇꯦ ꯃꯅꯥꯛ ꯅꯛꯄꯗ ꯂꯩꯕ ꯈꯨꯟꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯡꯊꯣꯜ ꯑꯃꯈꯛꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯑꯔꯤꯕ ꯋꯥꯍꯩꯗ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯗꯤ ꯀꯩꯕꯨꯜ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯗꯦ ꯀꯩꯀꯨꯜ ꯍꯥꯏꯕ ꯋꯥꯍꯩ ꯑꯃ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯖꯔꯝꯃꯤ ꯍꯥꯟꯅ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡꯅ ꯀꯃꯥꯏꯅ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯔꯝꯃꯤꯅꯣ ꯍꯥꯏꯇꯥꯔꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯏꯄꯥ ꯏꯄꯨꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯇꯝꯗ ꯍꯥꯏꯕ ꯖꯒꯥꯁꯤꯗ ꯀꯩꯕꯨ ꯐꯥꯔꯒ ꯄꯨꯜꯂꯒ ꯊꯝꯃꯝꯕ ꯀꯩ ꯃꯌꯥꯝꯒꯤ ꯄꯨꯟꯐꯝ ꯑꯣꯏꯔꯝꯕ ꯑꯗꯨꯝꯕ ꯃꯐꯝ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯝꯕ ꯃꯔꯝꯅ ꯍꯥꯏꯕ ꯖꯒꯥꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯡꯊꯣꯜꯁꯦ ꯀꯩꯀꯨꯜ ꯍꯥꯏꯅ ꯑꯔꯤꯕ ꯂꯣꯟꯗꯥꯗ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ ꯑꯗꯨꯒ ꯃꯇꯝꯒꯤ ꯃꯇꯨꯡ ꯏꯟꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯋꯥꯍꯩꯁꯦ ꯇꯞ ꯇꯞꯅ ꯈꯖꯤꯛ ꯈꯖꯤꯛ ꯁꯦꯝꯗꯣꯛꯅꯔꯀꯥꯟꯗ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯀꯩꯕꯨꯜ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯈ꯭ꯔꯦ ꯑꯗꯨꯒ ꯂꯝꯖꯥꯎ ꯍꯥꯏꯕꯗꯨ ꯑꯇꯩ ꯀꯔꯤꯝ ꯅꯠꯇꯦ ꯃꯅꯥꯛ ꯅꯛꯄꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯒꯨꯝꯂꯕ ꯑꯦꯔꯤꯌꯥꯁꯦ ꯑꯍꯥꯡꯕ ꯑꯦꯔꯤꯌꯥ ꯑꯆꯧꯕꯁꯦ ꯁꯤꯒꯤ ꯃꯤꯡꯊꯣꯜ ꯑꯃꯈꯛꯅꯤ ꯑꯅꯤꯁꯦ ꯄꯨꯜꯂꯀꯥꯟꯗ ꯀꯩꯕꯨꯜ ꯂꯝꯖꯥꯎ ꯍꯥꯏꯅ ꯀꯧꯏ ꯑꯗꯨꯒ ꯅꯦꯁꯅꯦꯜ ꯄꯥर्क ꯍꯥꯏꯕꯁꯤꯗꯤ ꯗꯤꯄꯥꯔꯠꯃꯦꯟꯅ ꯄꯤꯕꯤꯕ ꯃꯤꯡꯊꯣꯜ ꯑꯃꯈꯛꯅꯤ ꯑꯍꯨꯝꯁꯦ ꯄꯨꯜꯂꯀꯥꯟꯗ ꯀꯩꯕꯨꯜ ꯂꯝꯖꯥꯎ ꯅꯦꯁꯅꯦꯜ ꯄꯥर्क ꯍꯥꯏꯅ ꯃꯤꯡꯊꯣꯜꯂꯤ ꯑꯗꯨꯒ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯀꯩꯕꯨꯜ ꯂꯝꯖꯥꯎ ꯅꯦꯁꯅꯦꯜ ꯄꯥर्क ꯃꯥꯂꯦꯝꯗ ꯄꯣꯠꯁꯛ ꯑꯅꯤꯈꯛꯇ ꯃꯃꯤꯡ ꯆꯠꯂꯤ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯁ꯭ꯇꯦꯠ ꯑꯦꯅꯤꯃꯦꯜ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯁꯖꯤ ꯃꯈꯜ ꯁꯉꯥꯏ ꯑꯗꯨꯒ ꯑꯅꯤꯁꯨꯕꯗ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯂꯩꯐꯝ ꯑꯣꯏꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯨꯝꯂꯕ ꯖꯒꯥꯁꯦ मालेमगी ꯉꯥꯏꯔꯕ अताउ फुंदी ओइबा जगानी हारिबा अताउ फुंदी से करी कमाइना सिमकपनो हाइतादी मासे डेड एंड डिकम्पोज ओइबा ऑर्गेनिक मैटर सिंगना फॉर्म तौरपा दुम पोसा अमकनी मसिदा करी कमाइना ताहुलइनो हाइतादी मौंदे ह्यूमन चाइबा लेबाक लेसागी अहानबा लेरोन दे यावबा लेहाव यामना चिनबा लेरोन मखल अमसिदा मरांग काइना यावी हारिबा ह्यूमन चाइबा पोसकसिदा मगुल अनिकक यावी अहानबा मगुल करिनो हाइतादी मंगोंदा लो स्पेसिफिक ग्रेविटी लेबा अदुगा अनिसुबदा मंगोंदा हाई बाउंसी लेबा अदुना मरम अकांदा फुंदीने इसिंग इमाइदा लाइना ताउबा ngame अदुगा ताउरो फुंदी दुगी मथक्ता अखोगी संगाई हाइबा सजी मखलसे लै अदुगा संगाई हाइना मिंथोल खोगी इपाई पोसिना पिबिरम लेबिसिगी वारिसिना सुमाइना ताकपिरमने खोगी इपाई पोसिना कनागुंबा जीवा मा हाइरबा साचिगी येकनाबसु ओइबियाई साचिगु नुसिबा जीवा मसु ओइबियाई को अदुगा हाइबा इनबीरिबा जीवदुना लांगदना इनबीयो मतमदा हाइबा जीवदुना लिपिबो मतमदा कोई संगाई हाइबा सजी मखलसे भाग सोइदना लेपकनी अदुगा लेपदा नतना तुंग हलकांदा संगा गाया सुमाइना येंगागा लेगनी अदुगा इनबीरिबा जीवदुना खोंथांग थांगा चटपा मतमदा कोई संगाई हाइबा सजी मखलसे भाग सु खोंथांग सोइदना थांगा चटकनी असिगुंबा मागी संगा गाया लेबा मौ मतौसे सिदगी माकी मिंथोल संगाई हाइबा मिंथोल अमा कोई इपाई पोसिना पिबिरमबनी अदुगा संगाईबु अतोपा ममिंगदा जगोई साबिनी अखोगी लोंदा नत्रगा मीगी लोंदा हरगा डांसिंग डियर हाइनसु कौई करी मरमगी कौरीनो हाइतादी ngसाइगी संगाईगी लेफम मोरिबा असुमलबा जगासे अताउ फुंदी अमगी मथक्ता लेबा मरमना हाइबा अताउ फुंदी सी मथक्ता संगाईना नॉर्मल चटपदा संगाईबु डांसिंग डियर हाइना कौरोय करी मरमगी माबु डांसिंग डियर हाइना कौरइबनो हाइतादी माना फुंदी मथक्ता चेनबा मतमदा मागी चेंजबगी मओंग अमदी फुंदी सिदा अखोइना साफु मपीबा मतमदा फुंदी की माइकैदगी इपो मोमो वेव अम लाकनी हाइबा वेव तुगा साचिगी चेनबगी मओंगा अनी दो पुनबा मतमदा औ बसिगी मियंदा जगोई साबा अमगुमना वो फंगी हाइदना संगाई दो फोंदा जगोई साबिनी हाइबा मंथोलमसु खोगी इपाई पोसिना पिबिरमबनी आरो कोनसा हाइजरगा लसिनजरी